देखो, यूट्यूब पर भी शेयर कर दियो आप, सब्सक्राइब भी कर दियो और लाइक भी कर दियो। नैनी बाई का मायरा है, राजीव नगर सेक्टर A में हुआ है, जोधपुर में। राम राम। भर भर बात देत सांवरो, नरसी ताल बजावे। बीच बीच ताल मृदंग ढोलकी, सूरदास जी पद गावे। अब वे सूरदास जी रिया कोनी, अब कुण रेगा? वे ज्ञानदास, माणकदास, संत महात्मा। और वे भी बड़ी अद्भुत लीला भगत भगवान री देख रिया है। सूरदास जी भी बड़ा आनंद में है। कोई नागरी ले बाल नचावे, बालकां ने नचावे। सांवल सा के आगे हो, सांवल सा रे आगे नचावे छोटा छोटा छोरां ने। भगवान बेने भी है यथायोग्य दे देवे। कहे प्रभु या को कुछ दीजे, बालक के मिस मांगे हो, बालक रे मिस मांगे वे। नया उतार पुराणा पेरे, नया ने उतार जावे, पुराणा पेर जावे के म्हाने पुराणो हाल कपड़ो, भगवान दे देवे ने भी। कई कई है जिको वस्तुआं लेवण रा तरीका है, देख लो, हैं। फिर फिर ओढ़र आवे, भले ओढ़न आवे पुराणा ना, भगवान के वो थे नया ले लो के। कित्ता ही ले लो, भगवान रे कमी थोड़ी है, भगवान रे तो कई कमी कोनी, भले पुराणा उतार, नया उतार उतार पुराणा फेरिया, आखो दिन उतार उतार आ जाओ पुराणा। कोई कोई ओढ़ पैर वही ठाडी, कोई ओढ़र जावे। भोजक भाट देत आशीषां, कुलगुरु गोत उचारे। कुलगुरु रे, चारण ने, बंदी जन रे, ढोली रे, महिमा बखाण करे। धिन ब्राह्मणा थाणे घणी महिमा हुई है, बडेरां ने इतो बड़ो है। ढोली गावणा हरू करिया, नाना प्रकार री चीजां ढोलिया ना आया करे। ढोली है जिको उगेरणा हरू करिया है। और चारण भी विरदावली बखान रिया है। विदुष नकल कर बहुत हंसावे, विदुष, विदुष किया करे मजाक मिसकरिया, मिसकरिया है जिको मजाकां कर कर हंसावे, बेने विदुष केवे। विदुष गांव रे मांयने एड़ा दो चार एक विया करे ठोलोकड़बाज, बे ठोलोकड़ियां करे, ही ही हूँ हूँ, बे ही ही कराया करे। तो बे भी है जिका नाचे अर हंसावे, कविजन कवित्त सुणावे, कविजन है जिका कविता सुणा रिया बढ़िया बढ़िया। वेद धुनी सब करत विप्रजन, विप्रजन बामण है जिका वेद री धुनी करे। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ ध्वज, मंगलम गरुड़ ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरे। ए ब्राह्मण लोग यूं वेद री धुनियां करे, क्योंकि वेद आवे ब्राह्मणां ने, जिन जो आ रिया है वो सुणा रिया है। बंदीजन, चारण, ढोली, मस्करा, जिकी चीज बेने आवे, बे हुणावे। और सखियां मंगल गावे, मंगल गावे सखियां। तरह तरह रा मंगल गा रही है, नाना प्रकार के मंगल गीत हैं। अरे बाग बलेरो रे सांवरियो आयो आज, बाग बलेरो रे। सांवरियो आयो रिद्धि सिद्धि लायो, सांवरियो आयो रिद्धि सिद्धि लायो। सब सांज करे तैयार, सांवरियो आयो रे। रे बाले भगत और भगवान की। सखियां मंगल गा रही है और हाथ परस्पर चाव अधिक, चाव हो रियो परस्पर। और संबंधी पाट बिछावे हो, संबंधी है जिका बिछावणा बिछावे, और बिराजो सा र केसर कुंकुम और अगरजा र छापां पीठ बिठावे हो। छापां भी देवे है और कुंकुम री छापां देवे है। और अबे उछाव यो हगळा ने। ले रोरी को मुख लिपटावे, हरि को व्यंग्य सुनावे हो। अब कोई हरि ने व्यंग्य सुणा रिया है, गीत गावे ब्यावां रा। को उबटन अंग लगावे, आपस हाथ चलावे हो। कोई उबटन रा अंग लगा रिया है, अब गीत गा रही है वां की माया बया। गावे समंदन गाल, सब संबंधी हरखे भये। इत श्री रंग की नार सखी करी सब एकठी। समदणियां हैं, ब्याणियां हैं, वे गीत गावे है और नाना प्रकार रा है जो गालियां सुणावे भगवान ने। गाय अनोखी गाल जदुपति मुख मुलकत भए, बिहंस बिहंस सब नार गाली देत सुहावणी। अब वां जो है ना नगर अंजार रे मांयने बेने भी अब धीरे धीरे ठा पड़ गई कि ए है जिका लाल जी है, सांवलिया सेठ है, गिरधर गोपाल है। तो एने अब आपां गीत गावां न गालियां हुणावां। तो कांई गालियां हुणावे? लाल जी को गाली किस विधि गावां, थारी कीरत गाय सुणावां। कोई बापन के लाल कहीजो, नार अनेके सब बतावां। दधि के चोर छाछ रा दानी, बलि घर बीके बतलावां, लाल जी को किस विधि गाली गावां। थारी कीर्ति गाय सुणावां। लाल जी को गाली किस विधि गावां, किस विधि गावां। बोले मदन गोपाल की। बे जाणकार मायां बायां अबे जिको बिचलो बेरो निकालियो और केवे, अब लाल जी ने गाली किस विधि गावां? के थाणी कीर्ति गाय सुणावां। अबे मां थाने कीर्ति हुणाय देवां, हगळी बैठी बैठी एक कड़ियूं कड़ी जोड़ देवां, एक ही फर्क कोनी हुंदा। ए मायां बायां है ना, कीं नी आवे ना, तो ही 4, 5, 20, 25 भेळी हो जाए, जणा बे गाणी हरू करी, उण टाइम रे मांयने कड़ियूं कड़ी एड़ी मिलाई मिलाई दे, हेंग रात दूजी कड़ी नी आवण दे, इतनी कळा हुया करे माता बहना कने। और बोली वे के दोई बाप के लाल कहीजो, थे दो बाप रा लाल हो के। भगवान की मुस्कुराया के हाँ, अब जाण गई है माता बहना, है भगताणियां है कोई पुराणी, अब एन ठा पड़ गई के ओळो ओळो। दो बाप रा लाल कीकर? के एक तो बेने वसुदेव जी पिताजी और एक नंद बाबा पिताजी। वसुदेव जी तो बेने जेल में जन्म दिया और नंद बाबा बाहर पालिया वेने, तो पालण आळा भी पिताजी और जन्म देवण आळा भी पिताजी। जणे कियो बात एकदम सही है, माता बहना ने अब कोई बेरो मिलियो हमारो। नार अनेक बतावां, लुगायां ना पैताणा कोई। एक लुगाई नी, 16,108 राणियां हैं भगवान रे। भगवान कियो हाँ, बात सही है। दधि के चोर छाछ रा दानी, दही तो चोरी करता और छाछ रा दान करण आळा के। और बलि घर भीख बतलावां जी, बलि रे घर भीख मांगण गया भाई जो कईं। भगवान कियो हाँ, हूँ तो बोई जी मैं। नैनाक रूप धारण करिया वामन और भिक्षा लेवण गया तो हा के, अरे भिखारी होते तो भीख मांगण आळा होते। भगवान कियो हाँ, मांगी सब भीख। तो इण प्रकारों बे माता बहना है मंगल गीत गा रिया और केवे के जादव छो की अहिर लाल जी। जादवाणा तो छोरो हो और अहिराणो लाल है, अहिराणा अठे पालन पोषण हुयो और यादवाणो बच्चा हो तैं के। है ना, कियो हाँ, यादवाणो अठे जलम्या, क्योंकि वसुदेव जी यादव है और अहिर है नंद बाबा, तो अहिराणा छोरा कहलाया और यादवाणा सपूत। और कांई कांई के बतलावां, अब थाने कांई कांई के न बतलावां, भगवान कियो थाणी मर्जी है ज्यूं बोलो, आज तो थाणो मौको आयोड़ो है, बोलियां जाओ तैं। मोहिनी रूप धरियो शिव आगे, कि मोहिनी रूप बणिया तैं लुगाई बणिया, और संसार में कोई लुगाई है ज कोनी के। भगवान महादेव जी कियो के प्रभु थे जिको मोहिनी रूप धारण करियो, मने बताओ पाछो। तो शिवजी रे आगे है जिको थे पाछा भळे लुगाई बणिया, किणरी नार बतावां, अब नारी किणरी बतावां थाने के, थे लुगाई भी बणगा, कई जगह बणगा। सखुबाई रे भी लुगाई बणगा और मोहिनी रूप धारण करिया, लुगायां भी बणो थे। भगवान कियो हाँ, ओ भी नाटक करूँ मैं। मने हगळा नाटक आवे, लुगाई बणना ही आवे, बींदणियां बणना ही आवे, हासुआं बणना ही आवे, हेंग आवे मने नाटक है। तो भगवान रे है सब कला लीला। भगवान अद्भुत लीला करे कि भाई कहीं भी आपको अद्भुत है जो आश्चर्य वाली बात दिखे ना तो उठे समझ लेणो आ भगवान ही है। नैना बामन दिखे तो समझ लेणो ए भगवान ही बणिया, और बड़ा दिखे तो समझ लेणो ए भगवान ही बणनाड़ा, विराट रूप धारण करियो ना भगवान। और कईं भी है जको तरह तरह री विद्वता दिखे तो वे भी भगवान ही है, व्यास जी बणिया। तो सब जगह भगवान ही है, ऐसा है जो भाव करना चाहिए। भर भर केसर री पिचकारी थां ऊपर छिड़कावां, के म्हां केसर री पिचकारियां भर भर अब थां मां छिड़कावां के। भगवान कियो, जरूर आपरे मन री काढ़ लो के। जुग जुग म्हाने याद करोला ऐसी फाग खेलावां, के जुग जुग म्हाने याद करो। भगवान को याद करना पड़ी, भगत हो और थे ऐसो प्रेम दिखा रिया हो तो याद तो करना ही पड़ेगा। समदण केरा सिंटाणा थाने समदी जाण सुणावां। माफ करो थे मोने प्यारा पल पल शीश झुकावां। समदण केरा वे गांठड़ियां लाया यहाँ पर और तरह तरह हूँ जी को स्वागत सत्कार। बोले अब माफ करो भगवान म्हाने, मैं थाणा किस प्रकार से बधावणा करां, किस प्रकार थाणो स्वागत करां, मने आ नी रियो है। पल पल म्हां तो शीश झुकावां थाने, बार बार नमस्कार करां प्रभु, पल पल में। तो इस प्रकार वे समदणिया गीत गाया, मंगल गाया, गालियां गाई मीठी मीठी। गालियां रो मतलब वो नहीं है कि फालतू बकवाद करनी हरू कर दी, कि तरह तरह बोलना, मतलब मिठास आवे, ऐसी कोई ये बात जिकी घटित होयोड़ी है, बा है जिको सुणावे, बीरे में आनंद आवे कि हाँ देख लो, ए जाणे। बेरो वे ना बे सुणा सके। तो इण तरह है जिको अंजार नगर री माता बहना मंगल गीत गाते हुए और भगवान ने रिझाया, शीश झुकाया, प्रणाम करिया।